अस्सलाम वालेकुम दोस्तों हिन महिल ॻाल्हाईंदासीं अखियुनि जी रोशनी ते। अखियुनि जी रोशनी कीअं वधंदी, कहिड़े लेवल सां असांजी नूर जी माना रोशनी वधंदी। दोस्तों नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त सुरमे जा 3 सिरायूं पाईंदा कयो, हिन अख में, साॼे अख में, अॻ में, पोइ खॿे अख में, ऐं उन्हनि सां अव्हांजी नूर जी रोशनी वधंदी। ऐं मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त माना नूर जी रोशनी राति जो ख़ासि करे सुरमो पाईंदा कयो त नूर जी रोशनी वधे थी, छो त या रसूल अल्लाह सच फरमायो आहे नूर जी रोशनी वधे थी। जेॾी महिल मुंहुं धो वुज़ू कयो उन महिल बि या रसूल नूर, या रसूल नूर, या रसूल नूर करे तव्हां अखियुनि ते पाणी हंधा कयो, उन में बि नज़र वधे थी। ऐं ॿी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सुरमे पाइण जे करे माना तमामु घणी नज़र वधे थी। असांजी ॾाॾी हुई, उन जी उमिरि हुई 125 सालनि 30 सालनि ताईं, उहा सदाईं सुरमो पाईंदी हुई, उन जो कॾहिं बि नज़र वीक न थी। मगर अॼुकल्ह जे हिननि डॉक्टरनि माना चयो आहे त सुरमो न पायो, सुरमो अखियुनि लाइ नुक़सानकार आहे। दोस्तों डॉक्टर कॾहिं बि असांजो सॼण न आहे, छो त हू सदाईं चाहींदो आहे त ही माण्हुनि खे माना सहूलियतूं न हुजनि, हू सदाईं ज़ेर हुजनि, असां वटि अचनि। मां तव्हांखे इन डॉक्टर जो जेको डॉक्टरनि चयो आहे त तव्हां अखियुनि में सुरमो न पायो, तव्हांजो नज़र वीक थींदो। हालांकि जिन माण्हुनि असांखे यादि आहे मां उन ते रिसर्च कंदे मूंखे माना 91 खां वठी हिन महिल माना 2020 पियो थो हले, माना मूं इहो 30 साल रिसर्च कयो इन मौज़ू ते त हीउ जेको डॉक्टरनि चयो आहे त सुरमो कंदो तव्हांजो नज़र वीक थींदो। मगर मूं इन ते रिसर्च कयो आहे, जिन नौजवान डॉक्टरनि जो चयो वठी सुरमो न पातो आहे, उन्हनि नंढनि उमिरि वारनि बि चश्मा खया आहिनि, उन्हनि जो नज़र वीक थी वियो, उन्हनि जो नज़र घटि थी वियो। दोस्तों मूं इन ते मुशाहिदो कयो, मूं इन ते प्रैक्टिस कयो, मूं इन ते तहक़ीक़ात कयो। जिन माण्हुनि सुरमो जेके पाईंदा आहिनि भली वॾे उमिरि जा हुजनि, मगर उन्हनि सुरमो जेको हर रोज़ु सुरमो पाईंदो आहे, राति जो पाए या ॾींहं जो पाए, पर मुंहिंजे नज़रिए तहत राति जो सुरमो पाइणु तमामु मुफ़ीद आहे, उन जी नज़र अञा वधे थो। दोस्तों मां उन ते रिसर्च कयो त माना जेके वॾी उमिरि वारा बि सुरमो पाईंदा आहिनि त उन्हनि खे कॾहिं बि ऑपरेशन जी ज़रूरत न पई, उन्हनि खे कॾहिं चश्मे जी ज़रूरत न पई। दोस्तों जेके हारी माण्हू हूंदा आहिनि उहे ॾिसो त दंज़ीअ में, कख पन में, हर शइ में उते माना सदाईं पंहिंजे कमकार सां लॻा पिया हूंदा आहिनि, मगर उहे उन्हनि खे ॾिसो त उहे सुरमो पाईंदा आहिनि, काॾे संभरंदा आहिनि, काॾे वेंदा आहिनि त सुरमो पाए पोइ निकिरंदा आहिनि, कंहिं शहर ॾे वञणु हुजे या कंहिं सां मिलणु हुजे। तव्हां ॾिसो त ख़ासि करे हारी माण्हुनि खे चश्मा घटि हूंदा आहिनि पातल, पर हे जेको पढ़ियल लिखियल जेको नौजवान तबिको आहे उन्हनि खे हिन साइंसी सिस्टम जे करे जेको हिननि डॉक्टरनि ग़लति रवैयो अख़्तियार कयो आहे, चयो आहे त सुरमो पाइण सां नज़र घटि थिए थी। मगर तव्हां ॾिसो जेके छोकिरा पढ़नि था नौजवान, उन्हनि जे नंढियुनि उमिरि हूंदे उहे चश्मो पाइनि था, इन करे चश्मो पाइनि था जेको हुननि डॉक्टरनि जी ग़लति सलाह वरिती आहे। छो त या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सभिनी डॉक्टरनि जो खां मथां आहिनि, छो त हिकमत वारा आहिनि, नबी आहिनि, हुननि खे वॾो शऊर वारा आहिनि। उन्हनि फरमायो त सुरमे पाइण सां नज़र वधे थी, नज़र तेज़ थिए थी। महिरबानी। अस्सलाम वालेकुम।